और कैसे समझौलस कौना भाव में मास्टर भैया। ये दुलई बतावत है कि अरे से दिया पर रोजे दुलही कलश के राजा गौना करा के जब से गईला एको खबर ना लेला। यार हमार हालत का बाद दुलही अपन हालत बताओ तो दुल्हा से कैसे से दिया पर रोजे रोजे से दिया पर रोजे रोजे डाह के जवानी बेला में मतारी से कहलस के होए माई दुनिया निस दिन तो के पूजे ले राउर पर्वत पहाड़ पर आ जाए बिटिया का फरियाद हो कहले बा कैसे भैया मास्टर भैया आई यार महफिल में रोजे महफिल में रोजे रोजे महफिल में रोजे रोजे गीतिया गवावे बिटिया पड़े मतारी से खलस पहले शब्द में मतारी से कहते जननी से हंस वाहिनी से फरियाद हो बिटिया का कहले बा कैसे उरुवा पवनवा माई के केसिया सवारे गंगा के निर्मल धारा पौआ पहारे मुर्गा
वंदना एक लाइन होखा या 1000 लाइन। वंदना के मतलब होखेला वंदना। ए लाइन के बंद कभी ना होला, बंद करे के पड़ेला। दिव्यांशु यादव जी लेकिन दूसरा लाइन में कहना बा कैसे भैया मास्टर। दूसरा बंद में दासी का फरियाद बा कहले बा कैसे भैया मास्टर। ई हो न जानी माई कहां से आवे, इतना पता बा माई आई के गवावे। दासी कलश के माई रोज गवावेलू हो मतारी और रोजो आवेलू, लेकिन तू किधर से आवेलू ये ना पता हो। कहलस दासी ई हो न जानी माई कहां से आवे, ई हो न जानी माई कहां से आवे। इतना पता बा माई आई के गवावे है। सोरा में सरा करा तो माई जा बढ़ार है। है कि कौना घराने से कौना खानदान के बाड़ी कहले बा कैसे। गुरुवर बिहारी गुड़गाड़े सजी कपीत हो, रामदेव नामी भैले चंद्रिका के गीत हो। बाबूजी का कहना बढ़िया बा, लेकिन बाबूजी जनता के मत समझाई, पहले मुर्गी फार्म खोले वाला लोग के समझा दे। हीरो लोग खोलते हुआ मुर्गी फार्म बकरी जियावत हो, ये लोग के मने कैदा सब मान जाई। कहना है खानदान के आखिरी लाइन में, गुरुवर बिहारी गुड़गाड़े सजी कपीत हो, रामदेव नामी भैले चंद्रिका के गीत हो।
शारद मैया, ये हो शारद मैया, अरे बिटिया बोलावती बा तोहार। ये हो शारद मैया, अरे बिटिया बोलावती बा तोहार।